सबुथर रजरे कण पोड़ पिठा खाली बनबे एथर नुआ पिठा थरे ट्राए करिकी देखंतु। जय माता दी समस्त को देवांजलि कुकिंग चैनल को स्वागत करुची। सांग माने आज मु आपन सहित पाचिला आंबरे तैयारी स्वादिष्ट पिठा रेसिपी गोटे शेयर करुची। आपण पूरा याकू लास्ट पर्यंत देखंतु ताहेले ही जानि परिबा। बहुत सहज रे तैयारी हेइ थाए, जमारो खराब होबार चांस नाही। आउ याकू बहुत सहज रे मध्य बनै पारबे। चलंतु ताहेले स्टार्ट करिबा। भिडियोटी को पूरा लास्ट पर्यंत देखंतु ताहेले ही जानि पारिबे। प्रथमे हमकू गोटे ग्राइंडिंग जार दरकार हबो। सेथिरे मु 3टी खंडे पाचिला आंब को तार पल्प गुड़ाक सब काढ़ी नहीं, तार चोपा को सब बाहर कर देइछि। एबे हमकू जेतक आंब रस सब दे दबा पई पड़िबो। तापर एथिरे हमें चाउल गुंड गोटे कप खंडे देबा। आउ चाउल गुंड को 5 मिनिट पर्यंत टिके भाजी दबा। आउ तापर हमें एथिरे ऐड करबा। ता द्वारा पिठार फ्लेवरटा बहुत भल लागिबो। टिके कंचा चाउल रे पिठा सेतिकी भल टेस्ट दबनी। तापर हमें एथिरे स्वाद अनुसार चीनी दे दबा। चीनी जगह आपण गुड़ भी यूज करि परिबे। आउ बिना पानी रे याकू बाटी नबा। देखंतु केते सुंदर स्मूथ पेस्ट हेछि ना। आउ बेसी पानी कले आम जेहेतु पत्र या स्टीम दबा से पड़ जावार संभावना थाए, तो आमको एथिरे आउ पानी जमारो दरकार होबनी। आउ एबे आमको गोटे जगार या काढ़ी नापी पड़ो। आउ किछि समय फेंटी सारिकी या 5 ରୁ 10 मिनिट खंडे रेस्ट नापी छाड़ीदेबा। ता भितर आम पूरा प्रस्तुत कर नबा पिठार देवाई। से पैन रे अल्प टिके घी दे देइछि। आउ कोरा नड़िया दे देइछि। आउ गुड़ दे देइछि। कोरा नड़िया गोटे कप हेले गुड़ आधा कप लागिबो। एबे आम किछि समय या भाजी नबा। आउ नड़ियाटी भाजी हो हो गुड़ भी पूरा मेल्ट हो आ पूराटा आमर प्रस्तुत हो एका संगे ही। आउ किछि जण थांती से माने प्रथमे आग नड़िया को भाजी दियंती, तापरे गुड़ दियंती। एमती भी करि पारिबे किंबा एभलिया सहज उपाय मध्य पूरा प्रस्तुत करि पारिबे। एबे देखि पारुथिबे धीरे धीरे नड़ियाटा भाजी हो गलानी, गुड़ भी मेल्ट हो आसिलानी। एबे आमे या ऊपर टिके गुजराती लवंग आउ गोलमरीच को टिके छेचिकी देई दबा। ता द्वारा फ्लेवरटा बहुत भल आसीबो। टिके चाहिए अदा मध्य छेचिकी देई पारिबे। आउ एबे हमकू किछि समय याको भाजी सारला पर याको ठंडा करि नबा। चलंतु एबे पिठा गढ़ीबा। देखंतु मु टिके कदली पत्र नैछि। आउ याको किछि समय टिके सेकी देइछि। गैस को ऑन करि देबा। तापर टिके सेकी देबे। ता द्वारा भल भाबरे मोड़ी हेइ पारिबो। तापर 2 चामच खंडे हमर पिठो बनै के रखिथिल ना, ताको एथिरे देई दबा। आउ एभलिया स्प्रेड करि नबा। तापर मझिरे आमे टिके पूरा देई दबा। नड़िया पूरा देकी एभलिया एमती मोड़ी दबा। मु जेमती करूछि आपण माने सेम सेमती करिवे। ता द्वारा आउ पिठा भांगीबार चांस न थाए। कदली पत्र को टिके सेकी देले मोड़ीला बेलको आउ भांगी न थाए। सेइथि पई टिके सेकी देले पूरा कमलिया हो जाए। एभलिया मु आउ गोटे प्रस्तुत करिके देखौछि आपनकू। सेही सेम प्रोसेस रे ही एभलिया मोड़ी देबे। ता द्वारा बहुत बढ़िया लागिबो पिठा। लास्ट को आपण देखिबे किते टेस्टी बनिबो। तापरे हमकू गोटे कढ़ई रे एभलिया गोटे स्टैंड नबा पई पड़िबो। आउ जदि स्टैंड नाही ताले छोटिया गिना भी दे देबे। हमकू याको स्टीम दबा पई पड़िबो। जदि इडली छांच अछि ताले सेथिरे मध्ये आपण करि परिबे, किछि असुविधा नाही। तापरे एबे पिठा 2-4टा को एथिरे देई दबा। जेतिकी धरौछि सेतिकी प्रथम थरे देई दबा। आउ सेकंड थरे भी करि परिबे, किछि असुविधा नाही। आउ एबे घोड़े की याको कम से कम भी 15 मिनिट पर्यंत एमती लो फ्लेम करिकी रखिबा। प्रथमे फ्लेम को हाई कर देबे। आउ पानी फुटी गले लो फ्लेम कर देबे। धीरे धीरे सिझिबो। देखंतु 15 मिनिट पर मु आपनको खोलिकी देखौछि। आउ पूरा ठंडा हेले ही खोलिबे। ठंडा हेले पिठाटा टिके सेट हे जिवो ना, सेति पई पूरा ठंडा हेले ही याको आपण काढिबे। एबे देखंतु पिठाटे भल भाबरे ठंडा हे गलानी। मु आपनको काढिकी देखौछि केते सॉफ्ट बनिछि। आउ खाइबा पई भी बहुत भल लागि थाए। निहाते थरे ट्राए करिवे। आउ परफेक्ट बनिला कि नाही मते कमेंट करिबा पई भूलिबेनी। आउ घर लोक समस्ते पसंद करिके खाइबे। बेसी तामझाम भी नाही। जस्ट आपण टिके चाउल गुंड आंब हे गला ताहले आपनकर पिठा रेडी हे जिवो। आपण चाहिले एई पूरा को स्किप भी करि पारिबे। एमती नॉर्मल मध्ये पिठो देकी आपण एमती स्टीम देकी खाइ पारिबे किंबा इडली छांचरे मध्ये बनै पारिबे। आशा करूछि भिडियोटी आपण माने पसंद करिथिबे। भिडियोटी शेष पर्यंत देखिथिबारु बहुत बहुत धन्यवाद।